ए मिस्टर, तू मेरे जोश को ठंडा मत कर, चुपचाप टिकट बना दे। मेरी मौसी कहेगी, थारे कने निमून को लाइसेंस है के? निमून को, मेरे को गाड़ी चलाने को लाइसेंस है। हनीमून को लाइसेंस कोनी वे, ठा पड़ी? गाड़ी चलावणो है, जको यां कने पड़ियो है। टिकट बनाओ थे तो थाने, चुपचाप। मेरी मौसी कहेगी, बा आजकल नी, बा कोरोना चाले, तो दो ने सागे कोई घालां नी, तन्ने न्यारी घालस्यां, इन्ने न्यारी घालस्यां। क्यों? हाँ। तो म्हारे सागे कौन चालेगो? हैं? मैं, हाँ, मैं। अरे तो मैं किने सागे जाऊं? थाने सागे मैं क्यों जाऊंला? इके साथ मैं जाऊंगा। इके साथ मैं जाऊंगा, तू तेरी पत्नी के साथ जा। कहाँ है तेरी पत्नी? आ री।